इज्जत बुढ़ावो ही गे छौड़ी, माई बाबू के इज्जत बुढ़ावो ही गे छौड़ी। वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी, वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी। कुमारे में तू लाइका गिरावो ही गे छौड़ी, कुमारे में तू लाइका गिरावो ही गे छौड़ी। वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी, वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी। हौलावा देखावो ही गे छौड़ी। सब करम कैले हाही छौड़ी नाई हरदे में, रत के बोलावा हाही यारवा के घर में, सब करम कैले हाही छौड़ी नाई हरदे में, रत के बोलावा हाही यारवा के घर में। करी के ऐसन करम कौची पावो ही गे छौड़ी, करी के ऐसन करम कौची पावो ही गे छौड़ी। वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी, वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी। हौलावा देखावो ही गे छौड़ी। नैहर में राखो हाही छौ छौ गैया गे, जय में ससुरा बना पूछा तो भातार गे। एगे नैहर में राखो हाही छौ छौ गैया गे, जय में ससुरा बना पूछा तो भातार गे। रोशन पुजारी से ऑडियो कॉल बतियावो ही गे छौड़ी, सुधान सुबेदर्दी से ऑडियो कॉल बतियावो ही गे छौड़ी। वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी, वीडियो कॉलवा पर हौलावा देखावो ही गे छौड़ी। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर, बिशुनगंज।